नमस्कार। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। फगुआ के उल्लास ओह समय चूड़ चूड़ हो गईल जहां निज फगुए के दिन जगदीशपुर पंचायत के धर्मपुर राम वार्ड 7 में बोलेरो का ठोकर से विपिन बैठा के 4 साल के एकलौता बेटा सत्यम कुमार दौरे पर मर गईलन। गांव के लोग बोलेरो के घेर लिहलस आ चालक के अपना कब्जा में ले लिहलस। घटना के सूचना पर थानाध्यक्ष सुनील कुमार पहुंचलन आ बोलेरो जब्त कई के चालक के हिरासत में ले लिहलन। ओकरा बाद मृत बच्चा के लाश पोस्टमार्टम खातिर SKMCH भेज दिहल गईल। बता दी कि विपिन बैठा दिल्ली में रह के मजदूरी करलन। मृत बच्चा एक भाई आ एक बहिन में बड़ रहे। जैसे ही ई घटना घटल त गांव के लोगन के भारी भीड़ जुट गईल। ई घटना के बाद घर में कोहराम मच गईल बा। वार्ड सदस्य राजू कुमार बतौले कि दुर्घटना का समय बोलेरो इतना तेज रहे कि ओकरा ठोकर से बिजली के पोल भी क्षतिग्रस्त हो गईल। बोलेरो पर बैठल 2 गो आदमी उतर के भाग जाए में सफल रहस। बतावल जा रहल बा कि चालक देवरिया थाना के मुजा बंगड़ा गांव के रहे वाला बा। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।